अस्सलाम वालेकुम जी। मॉर्निंग विथ अज़रा ख़ान में मां तव्हांजी होस्ट ऐं दोस्त अज़रा ख़ान। कीअं आहियो? सभु ठीकु आहियो? उमेद कयूं था ठीकु हूंदव ऐं हमेशह वांगुरु अॼु बि असांजी इहा दुआ आहे त जिथे बि हुजो ख़ुशि हुजो, सदाईं गुलनि जा महकंदा ऐं मुस्कुराईंदा रहो ऐं हमेशह हिक ॿिए खे पंहिंजी दुआ में यादि रखंदा कयो। ऐं हमेशह आउं पंहिंजे इंट्रो में इहो ज़रूरु चवंदी आहियां छो जो टाइम अहिड़ो आहे या वक़्तु जेको आहे अहिड़ो गुज़रे पियो जेको कंहिंजे लाइ टाइम ई कोन थो कटे सघे। त चलो दुआ में ई हिक ॿिए खे यादि करे वठूं त सुठी ॻाल्हि आहे। सो बहरहाल अॼु जेको आहे तमामु सुठो ॾींहुं आहे, जुमो, ऐं जुमे जे हवाले सां जेको आहे कीअं हूंदो आहे प्रोग्राम असांजो तव्हां सभिनी खे ख़बर आहे। ऐं जुमो मुबारक हुजे तव्हां सभिनी खे। ऐं जुमे जे हवाले सां इहो प्रोग्राम जेको असांजो हूंदो आहे उन में असां वटि आलिम हूंदा आहिनि, मुफ़्ती हूंदा आहिनि जेके असांखे जुमे जे हवाले सां ॿुधाईंदा आहिनि या सूरतुनि जे हवाले सां ॿुधाईंदा आहिनि या जुमे ते कहिड़ी इबादत कजे उन जे हवाले सां ॿुधाईंदा आहिनि। छो जो हूअं त इबादत माण्हू पंहिंजे हिसाब सां कंदो आहे या 5 वक़्त निमाज़ जेका आहे उहा उहा ई फ़र्ज़ु आहे, पर स्पेशली जुमे ते कहिड़ा कहिड़ा नंढा वॾा कम करण जा बि सवाब आहिनि त उहो बि असांखे आलिम या मुफ़्ती ॿुधाईंदा आहिनि। त जुमे जो जेको प्रोग्राम हूंदो आहे उहो करण जो मक़सदु इहो हूंदो आहे त असांखे नंढियुनि वॾियुनि ॻाल्हियुनि जी जेको आहे उहा ख़बर पवे त असांखे जुमे ते इबादत करण सां गॾोगॾु ॿिया अहिड़ा कहिड़ा कम करणु खपनि जेके नेकी जे तरफ़ हलिया वञनि या नेकी में शुमारु थियनि। सो बहरहाल कोशिशि कंदा कयो त पॉज़िटिव सोचो ऐं पॉज़िटिव माण्हुनि सां रहो, सुठो खाओ, सुठो पायो, सुठो सोचो ऐं जेके सुठो सोचींदा आहिनि या जेके सुठो खाइण या पाइण जी कोशिशि कंदा आहिनि ऐं साफ़ु सुथरा रहंदा आहिनि, मतिलबु उहो ॿाहिरां त नज़र ईंदो आहे पर सभ खां वधीक जेको आहे उहो पंहिंजे दिलि ऐं अंदर खे साफ़ु करण जी ज़रूरत हूंदी आहे। जंहिंजो मनु साफ़ु हूंदो आहे उन जो जेको आहे हर शइ जेको आहे आसानी सां थी वेंदी आहे। सो बहरहाल जुमो सभिनी खे मुबारक हुजे। प्रोग्राम खे स्टार्ट करे छॾियो आहे। तव्हांखे ख़बर आहे त असां हिन प्रोग्राम जे लाइ जिन स्पॉन्सर कयो आहे फस्ट ते जेको आहे जिन जो ज़िक्र कंदासीं उहे आहिनि न्यू टाउन डेयरी वारा। न्यू टाउन डेयरी वारनि जो जेको आहे ख़ालिस मखणु आहे ऐं उन में सॉल्टेड बि आहे, अनसॉल्टेड बि आहे ऐं उन खां अलावा जेको आहे देसी घी बि आहे। तव्हां ट्राई करे सघो था, जेको तव्हांजे टेस्ट ते डिपेंड करे थो, जेको बि तव्हांखे टेस्ट वणंदो हुजे। सो बहरहाल न्यू टाउन डेयरी वारनि जी वॾी महिरबानी आहे असां स्पॉन्सर करण जी। उन खां पोइ जीअं अची वञूं था डालडा कुकिंग ऑइल ते। त डालडा कुकिंग ऑइल हुजे या डालडा घी हुजे, हर घर जी ज़रूरत आहे ऐं हमेशह तव्हां ॾिठो हूंदो हर घर में तव्हांखे डालडा जेको ऑइल आहे उहो ज़रूरु नज़र ईंदो हूंदो ऐं हमेशह डालडा जो हिकिड़ो पंहिंजो मयारु रहियो आहे शुरू खां ई वठी एतिरनि सालनि खां वठी ई डालडा कुकिंग ऑइल या डालडा घी जेको आहे असांजे घरनि में यूज़ थिए पियो। तॾहिं चयो वेंदो आहे त जहाँ ममता वहाँ डालडा, ऐं हिननि जो जेको इहो टाइटल ॾिनो वियो आहे इहो तमामु सुठो आहे ऐं इहो इन लाइ चयो वेंदो आहे त शायदि जेका माउ हूंदी आहे उहा डालडा खे ई ज़्यादा तरजीह ॾींदी आहे। सो डालडा कुकिंग ऑइल वारनि जी वॾी महिरबानी असां स्पॉन्सर करण जी। उन खां पोइ जीअं अची वञूं था असां नेशनल फूड्स ते, ऐं नेशनल फूड्स वारनि जी वॾी महिरबानी असां प्रोग्राम लाइ स्पॉन्सर करण जी। ऐं नेशनल फूड्स में बि खोड़ सारियूं वैराइटीज़ आहिनि ऐं सभ खां पहिरियां जेको आहे हिननि जी हीअ हमेशह मुंहिंजे हथ में सिंधी बिरयानी ईंदी आहे ऐं सिंधी बिरयानी हुजे या बम्बई बिरयानी हुजे या कोफ्ता कढ़ाई वॉट एवर जेको बि तव्हांखे पसंदि आहे उन जे हवाले सां तव्हां इन्हनि जो ड्राई जेको मसालो आहे यूज़ करे सघो था। ऐं सुठे में सुठी ॻाल्हि इहा हूंदी आहे त हिननि जे जेके मसाले जूं रेसिपीज़ आहिनि उहे पैकेट जे पोयां लिखियलु हूंदियूं आहिनि, तरीक़ेकार लिखियलु हूंदो आहे। सो बहरहाल नेशनल फूड्स वारनि जी वॾी महिरबानी आहे। उन खां पोइ अची वञूं था सनरेज आटा ते। सनरेज आटा जेको आहे उहो तमामु सुठो आहे असांजे डाइजेस्टिव सिस्टम जे लाइ, जेको जंहिंमें फाइबर शयुनि में हूंदो आहे उहो उहे बि डाइजेस्टिव सिस्टम लाइ सही हूंदियूं आहिनि। त हीअ बि फाइबर फिट आहे सनरेज आटा जेको आहे ऐं हिन जी मानी जेका आहे उहा बि जल्दी हज़म थी वेंदी आहे ऐं जेका शइ जल्दी हज़म थी वेंदी आहे उहा इंसान खे माना खाइण खां पोइ भारी वग़ैरह न आहे लॻंदी। ऐं ॿी ॻाल्हि स्पेशल ॻाल्हि जेका आहे उहा इहा आहे त हिननि जो जेको अटो आहे उन मानी पचण खां पोइ हिननि जी मानी जेका ड्राई न आहे थींदी जल्दी सां, मतिलबु नरम रहंदी आहे। सो बहरहाल सनरेज आटा वारनि जी वॾी महिरबानी आहे असां स्पॉन्सर करण जी। जी उन खां पोइ अचूं था असां यंग्स वारनि जे तरफ़। यंग्स में जेको आहे हिननि असांखे ॾिनो आहे पाकिस्तान्स नंबर 1 मायोनीज़। पाकिस्तान्स नंबर 1 मायोनीज़ इन करे चऊं था छो जो मायोनीज़ त खोड़ सारा आहिनि पर यंग्स वारनि जी जेका क्वालिटी आहे
उहा बहितरीनु आहे ऐं हमेशह जेको आहे आम माण्हू जो जेको फोकस हूंदो आहे उहो हमेशह क्वालिटी ते हूंदो आहे। चाहे तव्हां कुझु बि ख़रीद कयो त तव्हां हमेशह क्वालिटी ज़रूरु ॾिसंदा आहियो त आउं जंहिं ते पंहिंजो पैसो जेको आहे ख़र्चु कयां पियो उहा शइ केतिरी मयारी आहे। सो बहरहाल यंग्स वारनि जी वॾी महिरबानी आहे। यंग्स वारनि जो असां वटि हिकिड़ो चॉकलेट फ्लेवर में बि ॾिनल आहे। जेके चॉकलेट लवर आहिनि उन्हनि जे लाइ त जेके चॉकलेट लवर आहिनि उन्हनि खे हर शइ चॉकलेट में वणंदी आहे, चाहे शेक हुजे, चाहे क्रीम हुजे, चाहे कुझु बि हुजे। सो बहरहाल चॉकलेट लवर लाइ इलाही ख़ुशख़बरी आहे त इंजॉय फ्लेवर्स हैप्पीनेस। सो बहरहाल यंग्स वारनि जी वॾी महिरबानी असां स्पॉन्सर करण जी। उन खां पोइ जी हलंदासीं GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स वारनि जी तरफ़। GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स वारनि जी वॾी महिरबानी आहे असां स्पॉन्सर करण जे लाइ। हिननि हिकु सुठी ऐं शानदार ऑफर ॾिनी आहे असांखे। हिननि वटि 80 ऐं 120 गज़ जा रहायशी कमर्शियल प्लॉट बि मौजूदु आहिनि। उन खां अलावा जेको आहे हिननि असांखे जेका ऑफर ॾिनी आहे उहा ॾाढी सुठी आहे। नॉर्थ टाउन रेजिडेंसी फेज़ 4 में हिननि असांखे ऑफर ॾिनी आहे त आसान किस्तुनि ते पंहिंजो घर जेको आहे हासिल कयो। आसान महाना एक साथ पर अपना घर हासिल करें और अपना घर हासिल करना कौन नहीं चाहता। सो नॉर्थ टाउन रेजिडेंसी फेज़ 4 में जंहिंखे इंट्रस्ट आहे तव्हां हिते जेको आहे पंहिंजो घर हासिल करे सघो था। सो बहरहाल GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स वारनि जी वॾी महिरबानी आहे असां सां स्पॉन्सर करण जी। हिननि सभिनी जी वॾी महिरबानी। ऐं असां हाणे हलंदासीं ब्रेक जी तरफ़ ऐं ब्रेक खां पोइ जेको आहे वरी वेलकम बैक हिकु दफ़ो ॿीहर तव्हां सभिनी खे भलीकार कयो था। ऐं मां पंहिंजे डायरेक्टर ते खिलाफ़ थी वरी मूंसां बि ईअं ई थियो, मुंहिंजो बि गलो बंदि थी वियो। सो बहरहाल हुनजो गलो सफ़ा बंदि आहे। मां चयो छा माना आयो छो आहे त वरी छुटी खणी आहे त भलो हुयो। सो बहरहाल असां सां अॼु जेको आहे सेट ते आलिम साहब बि गॾु हूंदो जेको असांखे जुमे जे हवाले सां ॿुधाईंदो। जुमे जी फज़ीलत जे हवाले सां असां ॻाल्हाईंदासीं। ऐं जुमो बाबरकत ॾींहुं आहे उन में कहिड़ी कहिड़ी इबादत करणु खपे इन हवाले सां बि ॻाल्हाईंदासीं। सो बहरहाल असां सां महिमान गॾु आहिनि। असां बिना देरि उन्हनि जो तारीफ़ कराईंदा हलंदासीं। असां सां गॾु आहे मुफ्ती मुमताज़ अली भंगवार साहब। सभ खां पहिरियां त उनखे वेलकम कयूं था। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। कीअं आहियो? ठीकु आहियो? अल्हम्दुलिल्लाह। उन खां पोइ तव्हां सभिनी खे ख़बर आहे असां सां नात ख़ान गॾु हूंदा आहिनि त असां सां अॼु जेको नात ख़ान गॾु आहे मोहम्मद शरीफ़ बुगटी साहब गॾु आहिनि। उन्हनि खे वेलकम कयूं था। अस्सलाम वालेकुम। ऐं उन खां पोइ जेको आहे अॼु असां पंहिंजे हिन प्रोग्राम में जेको आहे मुंहिंजे ख़्याल में फस्ट टाइम असां कवाल निगार जेके हूंदा आहिनि जेके कवाली ॻाईंदा आहिनि असां उन्हनि खे बि घुरायो आहे। पूरो उन्हनि जो हिकिड़ो ग्रुप आहे मंज़ूर हुसैन वारसी वारसी ब्रदर्स कवाल। सो मंज़ूर हुसैन कौन है आप में? अस्सलाम वालेकुम सबको। और कैसे हैं आप सब? ठीक ठाक? मैं बिल्कुल ठीक आपके सामने। और जुम्मा मुबारक आप सबको। अच्छा तो जी असां स्टार्ट कंदासीं पंहिंजे मुफ्ती साहब खां। ऐं मुफ्ती साहब खां जेको असांजो पहिरियों सवाल हूंदो त जेको जुम्मतुल मुबारक जी हिकु त फ़ज़ीलत जे हवाले सां असां ॻाल्हाईंदासीं। जुमे जे फ़ज़ीलत ते थोरो रोशनी विझो। उन सां गॾोगॾु जेको जुमे जी नमाज़ लाइ जेको साफ़ु सुथिरो वञंदा आहिनि माण्हू नमाज़ पढ़ण जे लाइ त उनजो केतिरो सवाबु आहे, लिबास ते बि मतिलबु केतिरो सवाबु थो मिले असांखे? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ॾिसो त हूअं त अल्लाह रब्बुल इज़्ज़त जेके महीना तख़लीक़ फ़रमाया उन्हनि मंझां रमज़ान मुबारक जो महीनो जीअं सभ खां बहितरीनु फ़ज़ीलतमंद आहे ईअं ई महीने जा 30 ॾींहं उन खां अलावा हफ़्ते जा जेके 7 ॾींहं आहिनि उन्हनि मंझां जुमो जेको आहे त सभ खां फ़ज़ीलत वारो ॾींहुं आहे। उन में जुमे जी निमाज़ आहे उन जी फ़ज़ीलत लाइ ख़ालिक़ काइनात क़ुरान करीम में इरशाद फ़रमायो या अय्युहल्लज़ीना आमनू इज़ा नूदिया लिस्सलाति मिन यौमिल जुमअति फसअू इला ज़िक्रिल्लाहि वज़रुल बै। जंहिं महिल जुमे जो ॾींहुं थिए जुमे जी निमाज़ लाइ आज़ान थिए जंहिं महिल सॾु थिए आज़ान थिए त अल्लाह रब्बुल इज़्ज़त इरशाद फ़रमायो फसअू इला ज़िक्रिल्लाह सभु कमकार छॾे करे अल्लाह रब्बुल इज़्ज़त जी उन इबादत लाइ तव्हां पहुची वञो। वज़रुल बै जेके कमकार आहिनि उन्हनि कमकारनि खे छॾे ॾियो। ज़ालिकुम ख़ैरुल लकुम इन कुंतुम तालमून। इहे ईअं करणु तव्हां लाइ सभ खां वधीक बहितर आहे ऐं बहितरीनु आहे। जुम्मतुल मुबारक जी फ़ज़ीलत ऐं इन खां अलावा अच्छा केतिरो सवाबु आहे त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फ़रमायो त जेकॾहिं को बि माण्हू जुमे जी निमाज़ लाइ उथंदो आहे सॾु ॿुधी करे आज़ान ॿुधी करे उथंदो आहे जुमे जी निमाज़ अची करे अदा कंदो आहे ऐं उन खां पोइ जुमे जी निमाज़ खां पोइ वरी ॾींहं पंहिंजा गुज़ारींदो आहे ईंदड़ जुमे ते वरी साॻे तरीक़े सां एहतिमाम करे करे जुमे जी निमाज़ अदा कंदो आहे ख़ालिक़ काइनात
जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमायो त इन 7 ॾियारनि जे विच में जेके हुन गुनाह कया हुजनि अल्लाह रब्बुल इज़्ज़त ॿिन्ही जुम्मनि जी निमाज़ जे बरकत सां उन जे समूरनि गुनाहनि खे मुआफ़ फरमाए छॾींदो आहे। ऐं तव्हां ॻाल्हि कई त साफ़ु सुथिरो थी करे अचण लाइ, हूअं त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमायो त सफ़ाई निस्फ़ ईमान आहे, त जेकॾहिं माण्हू साफ़ु सुथिरो रहंदो त अल्लाह रब्बुल इज़्ज़त उन सां राज़ी थी पवंदो। इन तरीक़े सां जेकॾहिं साफ़ु सुथिरो थी करे निमाज़ लाइ ईंदो आहे, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सफ़ाई खे त हूअं ई अधु ईमान करार ॾेई चुका आहिनि। इन सां गॾोगॾु निमाज़ में जंहिं महिल अचनि था, साफ़ु सुथिरो थी करे रहनि था, निमाज़ अदा कनि था, त हूअं गुस्ल करणु, साफ़ु सुथिरा उजरा कपिड़ा पाइणु, इन जी बि फ़ज़ीलत आहे। ऐं जेकॾहिं जुमे जी निमाज़ लाइ ख़ासि एहतिमाम करे जंहिं महिल अची करे निमाज़ अदा कनि था त ख़ालिक़ काइनात हुन खे ॿीण सवाबु अता फ़रमाए छॾींदो आहे। त हर मुसलमान ते लाज़िम आहे त जंहिं महिल जुमे जी निमाज़ लाइ उथनि त पंहिंजा सभु कमकार जेके आहिनि उहे छॾे करे जुमे जी निमाज़ लाइ अचनि। उन सां गॾोगॾु जेकॾहिं साफ़ु सुथिरा थी करे जुमे जी निमाज़ लाइ ईंदा त ख़ालिक़ काइनात उन जो सवाब बि उन तरीक़े सां उन्हनि खे अता फ़रमाए छॾींदो। सुभान अल्लाह, माशाल्लाह। अच्छा, असां जेके आहिनि वारसी ब्रदर्स बि गॾु आहिनि त असां कवाली ॿुधंदासीं ऐं असां पंहिंजे प्रोग्राम में फस्ट टाइम जेको आहे कवाली रखी आहे, त यकीनन जेके कवाली खे पसंदि कंदड़ आहिनि उन्हनि खे अॼु जो प्रोग्राम इलाही सुठो लॻंदो, छो जो कवाली मुंहिंजे ख़्याल में हर कंहिंखे पसंदि आहे। ऐं हूअं नात ख़्वान बि असां सां गॾु हूंदा आहिनि, त असां इहा एडिशन कई आहे। त ॾिसूं था हाणे असांखे छा ॿुधाईंदा। पहिरियां असां थोरो घणो इन्हनि खां कचहरी कंदासीं मंज़ूर हुसैन सां। अच्छा मंजूर, सबसे पहले तो आपसे कवाली सुनेंगे, लेकिन ये बताएं आप कब से इस फील्ड में हैं? मुझे इस फील्ड में हो गए 15 साल। 15 मतलब काफ़ी छोटे थे आप जी। अच्छा, तो मज़ीद हम इस पे करेंगे गुफ्तगू कि आपको जैसे 15 साल हो गए हैं या ये सारे बच्चे कब आपको ज्वाइन किया या किस तरह, लेकिन सबसे पहले हम कवाली सुनेंगे। जी बिल्कुल जी। नाते रसूल मकबूल शहीद अमजद फकीर साहब की एक नात जो कि मशहूर ज़माना का वाल थे, आपके सामने पेश कर रहा हूँ। हेलो हेलो। किस्मत में मेरी अल्लाह चैन से जीना लिख दे, वो डूबे न कहीं मेरा सफीना लिख दे, हो जन्नत ही ठिकाना जन्नत ही ठिकाना है मगर मेरे लिए एक कातिबे तकदीर बस मदीना लिख दे, ताजदारे हरम हो निगाहे करम हो करम, ताजदारे हरम हो निगाहे करम हमें गरीबों के दिल भी संवर जाएंगे, ताजदारे हरम हो निगाहे करम हमें गरीबों के दिल या गरीब संवर जाएंगे, ताजदारे निगाहे निगाहे करम हो निगाहे निगाहे करम आपका, निगाहे निगाहे करम आपका, निगाहे निगाहे करम
निगाहे निगाहे करम आका ताजदारे हरम ताजदारे हरम सब पे करम ताजदारे हरम सब पे करम ताजदारे हरम दिल पे करम ताजदारे हरम सब पे करम अली का सदका करम मौला हुसैन का सदका करम अली का सदका करम ताजदारे हरम निगाहे करम ताजदारे हरम चश्मे रहमत भी कुशासू मरन दाज नजर चश्मे रहमत भी गुजा दूर वरन हिदायत नजरे कुरैशी लकबी हाशमी ओ मुतलबी ताजदारे हो निगाहे निगाहे करम हो निगाहे निगाहे करम आका ताजदारे हरम हो निगाहे करम ताजदारे हरम हो निगाहे करम हम गरीबों के दिन में भी सवर जाएंगे हम गरीबों के दिन भी सवर जाएंगे और हम ये बेकसा क्या कहेगा जाए जहाँ हम ये बेकसा क्या कहेगा जहाँ के दल से डाली अगर जाएंगे हम ये बेकसा क्या कहेगा जहाँ के दल से काली अगर जाएंगे पेश करने लगा हूँ और आज जुम्मे का दिन है मेरी दुआ है कि अल्लाह पाक तमाम आलम मुसलमान को मदीने की हाजिरी कराए और आप भी मदीने जाएं रमजान में हम भी मदीने जाएंगे अल्लाहुम्मा आमीन, अल्लाहुम्मा। बेकशो मदीने चले बेकजो मदीने आओ मदीने चले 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 आओ चलो चलो मदीने चले आओ हसनैन के सदके बढ़ते आओ मदीने चले फिक्र दुनिया की चल मदीने चलते ढोल फिक्र दुनिया की चल मदीने चलते मुस्तफा गुलामों की किस्मत बदलते आओ मदीने चले आओ मदीने चले आओ मदीने साल के करीब महीने पहुंच गए जद्दा में आशिकों के करीने पहुंच गए और जिनको तलब किया तब महीने पहुंच गए पढ़ते हुए तो वो मदीने अल्लाह तजल्ली होगी अजब है बिदा मदीने तजल्ली होगी अजब है बिदा मदीने इंतहा मदीने में बाकी है इंतहा मदीने जब हयात न हो बेकजा मदीने जब हयात न हो बेकजा मदीने में नमाज इश्क करके अदा मदीने में भटकते फिरो खुदा के लिए इधर उधर न भटकते फिरो खुदा के लिए अगर आए रास्ते ये राहे खुदा मदीने में मदीने चले आओ मदीने चले आओ मदीने चले आओ मदीने चले मदीने चले मदीने चले मदीने चले इंशाअल्लाह इंशाअल्लाह इसी आमीन आओ मदीने चले मदीने चले आओ मदीने चले मदीने चले मदीने चले मदीने चले मदीने चले मदीने चले इसी महीने चले आओ मदीने चले मदीने चले ओ दस्त सारी गौसर से पीने चले याद रखो उठ गई वो नजर याद रखो उठ गई वो नजर जितने गालियां सब जाम भर जाएंगे खौफ तूफान है बिजलियों का है
मुश्किल है आका, आप ही डर डले हमारी डले, हम मुसीबत के मारे बिगड़ जाएंगे, ताजदारे हर वे। वाह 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 वाह, ज़बरदस्त ज़बरदस्त। अच्छा मैं आपसे पूछ रही थी, आपने जैसे कहा कि 15 साल हो चुके हैं आप दोनों। वेलकम बैक जी, एक दफ़ो ॿीहर तव्हां सभिनी खे भली कार कयूं था मॉर्निंग विद अज़रा ख़ान में। सो मुफ़्ती साहब असां सां गॾु आहे, असां पुछंदासीं त हीअ जीअं हूअं जुमे जे फ़ज़ीलत जे हवाले सां त असां ॻाल्हायूं था, पर हीअ शोबान जो महीनो आहे त इन जी केतिरी फ़ज़ीलत आहे, इन ते थोरी रोशनी विझो जी। ही शाबान मुअज़्ज़म जो महीनो रमज़ान मुबारक खां अॻु जो महीनो, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ही महीनो बि सभ खां वधीक पसंदि, छाजे करे जो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमायो शाबान शहरी, शाबान जेको आहे त मुंहिंजो महीनो आहे। उहो इन करे जो पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिन महीने में सभ खां वधीक इबादतुनि जो अहतमाम कंदा हुआ ऐं लगातार रोज़ा रखंदा हुआ, तांजो रमज़ान मुबारक खां अॻु में शाबान मुअज़्ज़म जा रोज़ा बि थी वञनि। ऐं इन सां गॾोगॾु हिन महीने जी फ़ज़ीलत इहा बि आहे, मुहियुद्दीन पीरानी पीर शेख अब्दुल क़ादिर जीलानी इरशाद फरमायो त शाबान इन में 5 लफ़्ज़ आहिनि। इन में शीन जी माना आहे शर्फ़ यानी बुज़ुर्गी, ऐन माना उलुब यानी बुलंदी, बे जी माना है बरकत, अलिफ़ माना उल्फ़त ऐं मुहब्बत, नून माना नूर। हिन महीने में जेके माण्हू बि इबादतुनि जो अहतमाम कनि था ऐं मुहबतनि जो अहतमाम कनि था ऐं रमज़ान मुबारक खां अॻु में जेकॾहिं पंहिंजा कमकार छॾाए करे रमज़ान मुबारक जी तयारी कनि था ऐं उन लाइ अॻु में अॻुवाट ई तयारु रहंदा आहिनि त इन जे फ़ज़ीलत सां अल्लाह रब्बुल इज़्ज़त उन तयारी कंदड़ माण्हुनि जे दिलि में नूर पैदा फ़रमाए छॾींदो आहे। त रमज़ान मुबारक खां अॻु में ई उन्हनि जे दिलि में नूर पैदा थींदो आहे, जो रमज़ान जे महीने में जंहिं महिल उहे रोज़ा रखंदा, इबादतूं कंदा, क़ुरान करीम जी तिलावत कंदा, त ख़ालिक़ काइनात उन्हनि जे दिलि खे नूर सां बि भरपूर फ़रमाए छॾींदो आहे। सुभान अल्लाह। अच्छा हाणे असां नात ॿुधंदासीं मोहम्मद शरीफ़ बुख्ती साहब का जी। असीं मुस्तफ़ा जे वतन जा दीवाना, असीं मुस्तफ़ा जे वतन जा दीवाना, सिखऊं था नबीअ जे अल्लाह, सिखऊं था नबीअ जे सहन जा दीवाना, सहन जा दीवाना, असीं मुस्तफ़ा जे वतन जा दीवाना, असीं मुस्तफ़ा जे वतन जा दीवाना, नबीअ जे हरम में अजब जी चमक आ अल्लाह, नबीअ जे हरम में अजब जी चमक आ उन्हीअ रोशनी ऐं अल्लाह, उन्हीअ रोशनी ऐं चमक जा दीवाना, चमक जा दीवाना, असीं मुस्तफ़ा जे वतन जा दीवाना, असीं मुस्तफ़ा जे वतन जा दीवाना, सिखऊं था नबीअ जे अल्लाह, सिखऊं था नबीअ जे सहन जा दीवाना, सहन जा दीवाना, असीं मुस्तफ़ा जे वतन जा दीवाना, असीं मुस्तफ़ा जे वतन जा दीवाना, उते मौत ईंदो अला मुसाफ़िर त समझी, उते मौत ईंदो मुसाफ़िर त समझी, ॾींदा पाक कपिड़ो अला, ॾींदा पाक कपिड़ो उन कफ़न जा दीवाना, कफ़न जा दीवाना, असीं मुस्तफ़ा जे वतन जा दीवाना, असीं मुस्तफ़ा जे
वतन जा दीवाना सिखौता नबी जे अल्लाह सिखौता नबी जे सहन जा दीवाना सहन जा दीवाना असी मुस्तफ़ा जे वतन जा दीवाना असी मुस्तफ़ा जे वतन जा दीवाना इस्माइल चांडिया शुक्र आजो आयो इस्माइल चांडिया शुक्र आजो आयो मोहम्मद मिटे जी अला मोहम्मद मिटे जी बचन जा दीवाना बचन जा दीवाना असी मुस्तफ़ा जे वतन जा दीवाना असी मुस्तफ़ा जे वतन जा दीवाना सिखौता नबी जे अल्लाह सिखौता नबी जे सहन जा दीवाना सहन जा दीवाना असी मुस्तफ़ा जे वतन जा दीवाना सुभान अल्लाह माशाअल्लाह। ऐं हाणे असां वरी जेको आहे आरसी ब्रादर्स जी तरफ़ हलंदासीं। हाणे हिननि खां पुछंदासीं असांखे कहिड़ी जेको आहे कवाली ॿुधाईंदा ऐं हिननि जीअं चयो इलाही नंढी उमिरि खां हिननि इन फील्ड में आहिनि ऐं तमामु सुठो। हाणे अभी आप क्या हमें कौन सी कवाली सुनाएंगे? मौला अली मुश्किल कुशा की मनकबत पेश करेंगे और आपके सामने वो कलाम पेश करूंगा कि जो कि पूरे दुनिया में मशहूर है और आपकी फरमाइश भी है, आपको भी बहुत पसंद है। जी बिल्कुल इंशाल्लाह तवज्जो फरमाइए। शादी
भी मलंग हैदरी, तू भी मलंग हैदरी, मैं भी मलंग हैदरी, ओ बंजना रे बंजना रे बंजना रे बंजना सड़क किनारा हैदरी, बारात चली हैदर हैदरी, बारात चली करके चली बारात चली, साबरी दे लाला दादी, ओ लाला साबरी दे ओ लाला कादरी, बंजना रे बंजना ओ लाला कादरी, ओ लाला साबरी दे ओ लाला कादरी, लाला चिश्तिया दे लाला फरीदी, ओ लाला चिश्तिया दे ओ लाला फरीदी, बंजना रे बंजना रे बंजना सड़क किनारा बारात चली हैदर हैदर, बारात चली हैदर। लाल शहबाज कलंदर का मेला है और माशाल्लाह आज 18 तारीख है तो लाल साईं का मेला है। हम सेवन शरीफ जा रहे हैं आज और ये मौला का खास करम है कि वो हाजिरी के लिए बुला रहे हैं। इंसान खुद नहीं जाता, बुलावा होता है। तो तवज्जो चाहूंगा, आप लाल शहबाज कलंदर मौला मुश्किल कुशा की शान में क्या कहते हैं? अल्लाह हैदरी हम कलंदरम मस्तम, हैदरिया कलंदरम मस्तम, हस्तम हस्तम बंदाए मुर्तुदायनी हस्तम, पेशवाए तमाम निदान में, पेशवाए तमाम निदान में, आके सजे कुए शेर यज़दान में, बारात चली हैदर की बारात चली हैदर हैदर, बारात चली हैदर की और रहमत के साए साए, के आगे आगे कुरान कसीदे सुनाए, बारात के आगे आगे हर कोई खुशी में गाए नबी सारे, हाँ नबी सारे चले, अली के साथ दारा की शादी, अली के साथ है दारा की शादी, बोलो ये शादी है, ये शादी है, अली मौला की शादी है। ये सब लड़का है खुदा के घर का, वो बेटी है नबी के घर की, आए खुदा के घर का, बेटी है नबी, हाँ लड़का है खुदा के घर का, बेटी है नबी के घर की, वो अर्ज़ समा का मालिक, वो मलका बहरो घर की, वो अर्ज़ समा का मालिक, मलका बहरो घर, वो शहजादा, वो शहजादा और वो शाहजादी, मौला अली के साथ ज़ादा की शादी, अली के साथ ज़रा की हैदर है, मौला हैदर है, हैदर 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 यही तो बाजे मकसूद कायनात, यही तो बाजे मकसूद कायनात, खैरुल निसा हुसैन हसन मुस्तफा अली, हैदर हैदर है, हैदर हैदर मौला मुश्किल कुशा शान क्या शान है, तो जो चाहूंगा सदियों के इंतजार का अच्छा सिला दिया, सदियों के इंतजार का अच्छा सिला दिया, सर दोनों जाका मेरी जानिब झुका दिया, असर दो दुआ का मेरी जानिब झुका दिया, और तेरा रजबी काब कहे मौला अली से, तेरा रजबी काब कहे मौला अली से, कि बिला मुझे तो आपने काबा बना दिया, देखो हैदर है, हैदर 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 है, तेरा रजबी काब कहे मौला अली से, तेरा रजबी काब कहे मौला अली से, मौला मुझे तो आपने काबा बना दिया, अल्लाह और नबी की पहचान अली है, और नबी की पहचान अली है, मैं पंचतनी हूँ, मेरा ईमान अली है, हैदर है, हैदर है, हैदर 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 है, मौला हैदर है, हम सबका मौला हैदर है, हम सबका हैदर है कुल्ले ईमान और कुल्ले
सेरा हयात का घूंघट सर पे वफा का सेरा अभी रक्सा ज़मीर रक्सा है रक्सा से बाबी वो सब मिलके कहेंगे फिर क्या वो सोना लगता है अली वाला प्यारा लगता है अली वाला सोना लगता है अली वाला किसी भी मैदान बिचो ओ किसी भी मैदान बिचो जा पूछ ले बेशक नहीं ये बजता है अली वाला ओ नहीं ये बजता है अली वाला अली मौला मौला अली मौला मार के बोतना साई जिस दम हानिया दे विच पाया अली बदले लाल सजीद जोश शहबाज नु आया जोश शहबाज नु आया ओ बोल लगते तू हुण आजा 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 वो तब सजदा है अली वाला प्यारा लगता है अली वाला अली मौला मौला अली मौला अली मौला मौला अली अली मौला मौला अली अली मौला मौला अली मौला अली मौला मौला अली माशाल्लाह माशाल्लाह ऐं तमाम बेहतरीन सोना लगता है अली वाला ऐं अली के साथ है जहरा की शादी। अच्छा ये जो आपने मिक्सअप किया ना लास्ट में, ये जाहिर सी बात है शान तो जिनकी चल रही है वो तो उनके तो नाम पे सब कुर्बान जाते हैं, और जब इस तरह का माहौल बन जाता है तो फिर एक ये जो चीज़ है हाँ, ना, ये कैफियत हमें तारी हो हमारे जाती है। उस्ताद जो कि मेरे वालिद साहब भी हैं, उस्ताद मंजूर वारसी साहब, सही उन्होंने मुझे ये सिखाई है। ज़बरदस्त। और आप एक मतलब जोश में आ जाते हैं ना, एक वही बात आप वाली कि कैफियत उस इंसान उसी उसमें चला जाता है। बेशक। सो बहरहाल ब्रेक का भी टाइम हो चुका है, तो वठंदासीं ब्रेक है, ब्रेक खां पोइ वरी गॾु। दस्त दर दस्त यजीद हक्का के बिना ला इलाहा अस्त हुसैन। ये बात किस कदर हंसी ओ ये बात किस कदर हंसी जो कह गए ऐसा बादशाह हुसैन, ऐसा बादशाह हुसैन है, ऐसा बादशाह हुसैन, मेरा हुसैन है। हाँ ये बात किस कदर हंसी ओ बात किस कदर हंसी जो कह गए वो
या तू सब्र करता ऐसा बादशाह हुसैन है कट के शब्बीर ने करबल में किया है साबित कट के शब्बीर ने करबल में किया है साबित इस तरह वादा निभाते हैं निभाने वाले ऐसा बादशाह हुसैन यजीदी बोला मैं सबको खिलाफ कर दूंगा यजीद बोला मैं सबको खिलाफ कर दूंगा हुसैन बोला मैं इन सबको माफ कर दूंगा हुसैन बोले मैं सबको माफ कर दूंगा यजीदी बोला इधर पर्चियां भाले हैं बोला इधर बर्चियां है बाले हैं हुसैन बोले यहाँ सर कटाने वाले हैं हुसैन बोले यहाँ सर कटाने वाले हैं यजीदी बोला तेरी आल पर सितम होगा यजीद बोला तेरी आल पर सितम होगा यजीदी बोला तेरी आल पर सितम होगा हुसैन बोले कि अल्लाह का करम होगा यजीदी बोला इधर माल और खजाना है यजीदी बोला इधर माल और खजाना है हुसैन बोले के नाना को मुंह दिखाना ऐसा दिखाओ यजीदी बोला इधर माल और खजाना है हुसैन बोले के नाना को मुंह दिखाना ऐसा हदीस नबवी आपके सामने पेश कर रहा हूँ मेरे मौला हुसैन की क्या शान है तो जो शाम कहते हैं आदाब मुस्तफा में शरीयत खड़ी रही आदाब मुस्तफा में शरीयत खड़ी रही दरवाज़ा बतूल में रहमत खड़ी रही सजदे में तीर रसूल और पुश्त पर हुसैन बैठे रहे हुसैन इबादत खड़ी रही बोलो वो करे जो कोई हम सरी हाँ किसी की क्या मजाल गए तमाम कायनात में तेरा हुसैन में मिसाल गए हो चुका है फैसला न कोई दूसरा खुदा न कोई दूसरा हुसैन न कोई दूसरा हुसैन वाह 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 ज़बरदस्त माशाल्लाह आलिम साहब भी असां सां गॾु आहे त उन खां पुछंदासीं हूअं असांजे जीअं दीन में चयो वेंदो आहे त हुस्न सलूक जेको आहे उहो असांखे करणु खपे ऐं हिकु तरफ़ जेको आहे इबादत बि चयो वेंदो आहे त कहिड़नि कहिड़नि माण्हुनि सां जेको आहे सुठो सलूक कयो वञे जी हूअं त सुठे सलूक ऐं सुठे रवैये खे अपनाइणु हर मुसलमान जो कमु आहे उनखे बहितर करणु घुरिजे पर के अहिड़ा ॿार आहिनि मुआशिरे में जंहिंसां जेकॾहिं सुठो सलूक कयो वञे त उन सां अलाह रब्बुल इज़्ज़त बि राज़ी थींदो आहे अलाह जो हबीब बि राज़ी थींदो आहे उहे ॿार उहे माण्हू जेके यतीम हूंदा आहिनि जंहिंजा वालिदैन न हूंदा आहिनि या वालिदैन मज़ा माउ पीउ मज़ा को बि हिकिड़ो दुनिया में न रहे त उहे यतीम सरबा आहिनि त जेकॾहिं उन्हनि सां को माण्हू सुठो सलूक कंदो सुठे तरीक़े सां ॻाल्हाईंदो त अलाह रब्बुल इज़्ज़त राज़ी थी पवंदो इन मुताबिक़ हदीस मुबारक आहे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटि हिकु शख़्स आयो ऐं अची करे अर्ज़ु कई या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुंहिंजे दिलि में जेका आहे त कसाफ़त आहे तंगी आहे सख़्ती आहे ऐं मुंहिंजा मामलात इंतिहाई ख़राबु आहिनि त तव्हां ॾसियो त मां कहिड़ो वञी करे कमु कयां अमल कयां जंहिंसां जेके आहिनि त मुंहिंजा मामलात बहितर थी वञनि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फ़रमायो त कंहिं यतीम ॿार जे मथे ते शफ़क़त जो हथु घुमाए इन जे बदिले में अलाह रब्बुल इज़्ज़त हर हिकु वार जे बदिले में तोखे नेकी बि अता फ़रमाईंदो ऐं जेकॾहिं तुंहिंजे दिलि में जेका सख़्ती आहे उन यतीम ॿार सां सुठे सलूक करण जे बदिले में ख़ालिक़ काइनात तुंहिंजे दिलि में बि नरमी पैदा फ़रमाए छॾींदो ऐं जेकॾहिं तुंहिंजा कम रुकियल आहिनि जेके अणठांदड़ कम आहिनि जेके नथा थियनि उहे बि इन यतीम ॿार सां सुठे सलूक करण जे बदिले मां ख़ालिक़ काइनात तुंहिंजे कमनि खे बि आसान फ़रमाए छॾींदो त हीउ ईंदड़ महीनो रमज़ान मुबारक जो महीनो आहे
जेकॾहिं मुआशिरे में ॾिठो वञे अहिड़ा यतीम ॿार जेकॾहिं मिलनि उन्हनि सां सुठो सलूक कजे त उन सां ख़ालिक़ काइनात बि राज़ी थी पवंदो ऐं गॾोगॾु अल्लाह रब्बुल इज़्ज़त जो हबीब बि उन सां राज़ी थी। माशाअल्लाह, ज़बरदस्त ज़बरदस्त। ऐं हाणे जेको असां नाते रसूल ॿुधंदासीं मोहम्मद शरीफ़ खां जी। कि आप हैं रौनके ज़िंदगी, आप हैं मेरी सारी खुशी, आप हैं रौनके ज़िंदगी, आप हैं रौनके ज़िंदगी, आप हैं मेरी सारी खुशी, आप हैं मेरी सारी खुशी, आप हैं कौन होगा इमाम सफ़े अंबिया, कौन होगा इमाम सफ़े अंबिया, बोल सारे नबी आप हैं बोल सारे नबी आप हैं रौनके ज़िंदगी, आप हैं मेरी सारी खुशी, आप हैं और मेरे दामन में ज़हरा की खैरात है, मेरे दामन में ज़हरा की खैरात है, मेरे दामन में ज़हरा की खैरात है, क्यों हो मुझे को कमी, आप हैं क्यों हो मुझे को कमी, आप हैं रौनके ज़िंदगी, आप हैं मेरी सारी खुशी, आप हैं शाह खैबर शिकर शामिले पंजतन, शाह खैबर शिकर शामिले पंजतन, या अली आप हैं या अली आप हैं रौनके ज़िंदगी, आप हैं मेरी सारी खुशी, आप हैं माशाल्लाह माशाल्लाह सुभान अल्लाह। ऐं टाइम बि बिल्कुलु ख़तमु थी चुको आहे प्रोग्राम जो। ऐं मुफ्ती साहब तव्हांजी महिरबानी, तव्हांजी महिरबानी ऐं आप सबकी महिरबानी आप आए और ज़िंदगी रही त वरी सुभाणे न बल्कि सूमर ते गॾु हूंदासीं ऐं जेको आहे कंहिं नमन महिमाननि सां। सो बहरहाल सभिनी खे जुमो मुबारक मुंहिंजे तरफ़ां, मुंहिंजी टीम जे तरफ़ां। ऐं आख़िर में असां हिन वारसी ब्रादर्स खां जेको आहे कवाली ॿुधंदासीं। बसि मोकिलणी आहे कोन, पंहिंजो ख़्यालु रखिजो, दुआ में यादि। अल्लाह हाफ़िज़। ऐं आख़िर में कलाम
कलंदर मस्त मस्त दम मस्त कलंदर मस्त कलंदर मस्त मस्त दम मस्त कलंदर सकीलाल कलंदर मस्त मस्त लाल कलंदर मस्त दम मस्त कलंदर मस्त मस्त दम मस्त कलंदर अमीर कलंदर मस्त मस्त दम मस्त कलंदर अली अली ओ दम दम अली अली एक बिरद है दम दम अली अली ओ दम दम अली अली ओ अली अली इमाम मनस्तो मनम गुलाम अली अली इमाम मनस्तो मनम गुलाम ओ हजार जान की रावी पिता बना में अली एक बिरद है दम दम कहीं दीवार हिलती है कहीं दर कांप जाता है हाँ, अली का नाम सुनकर अब भी खैबर कांप जाता है हाँ, ये नाम लिया हर बला टली दम दम अली सकीलाल कलंदर मस्त मस्त सरदार कलंदर मस्त मस्त कलंदर मस्त कलंदर ओ रब ने किन्ने शान बनाए करम दबाए ओ जेड़े भी फिर दरते आए हाली दा बोड़ी ओ दरते जाए एक बिरद है दम दम अली अली ओ अली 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 एक बिरद है दम दम अली अली खैबर ही जानता है तेरा मर्तबा अली खैबर ही जानता है तेरा मर्तबा अली दामाद मुस्तफा अली शाह खुदा अली एक बिरद है दम दम अली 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 मौला क्या बात है जो अली का गुलाम होता है जो अली का गुलाम होता है उसका दुनिया में नाम होता है उसका दुनिया में नाम होता है रंग हैदर का जिसमें छड़ता है रंग हैदर का जिसमें चलता है उसको हर जा सलाम होता है उसको हर जहां सलाम होता है आशिकाने अली का ये अंबर आशिकाने अली का ये अंबर कब्र में एहतराम होता है एक बिरद है दम दम ओ सकीलाल कलंदर मस्त मस्त लाल कलंदर मस्त मस्त रजवाल कलंदर मस्त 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 कलंदर मस्त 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 कलंदर मस्त कलंदर मस्त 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 कलंदर